इहो अबा रईस खैर में न्यापो कयो हुई बग़ैर मतलब जे अम्मा रईस भला अॼु ॾींहं ताईं केॾे न्यापो कयो बि आहे छा? मूंखे त ॻाल्हि सम्झ में नथी अचे। हिकु तरफ़ पाण रेस जूंडनि में तो हथ विझे, वरी जे कमु थो पवेसि त मथे ते हथ थो घुमाए। पुट मां त चवां थो इन जे चकर में ई न पओ, भाॼी पासो कर त भलो थई। बाबा मूंखे ख़बर आहे त रईस केॾो मतलबी आहे। जेकॾहिं मां उन खां पासो करे वियुसि न त हू को न को मुंहिंजे लाइ मसइलो खड़ो कंदो। उन करे मूं ज़हर जो ढुक भरे ऐं सभु कुझु ख़तम करे रईस सां हथ मिलायो आहे। वो अबा इहो सुठो कयो अथई। जेकॾहिं रईस सां मुहाॾो अटकाईंदे न त हू असांखे हिन ॻोठ में रहण ई कोन ॾींदो। अबा पोइ बि खणी जेकॾहिं तुंहिंजी संगत ज़ोर आहे, पर हू त वॾेर को ॿार आहे न, ऐं हलंदी पुॼंदी बि हुनजी आहे। जीअं वणंदुसि तीअं कंदो। अबा अल्लाह न करे, पर जेकॾहिं ॾाइण तोखे कंहिंखां माराए विझे पोइ त असांजो हे जहान बि वियो, हो जहान बि वियो। ईअं मां तुंहिंजी दुआ खपे। जेकॾहिं रईस पहिरें धक में माराए छॾियो न त उहा ॿी ॻाल्हि आहे, पर जेकॾहिं उतां मां बची ऐं निकिरी वियुसि पोइ इन रईस खे मुंहिंजे हथनि खां केर बि नथो बचाए सघे। खुदा खुदा कर, ओ छोरा खुदा खुदा कर, तू त झेड़े ते सभा सांदरो ॿधियो बीठो आहीं। वो उन्हे करे बाबा जो अदा खे ख़बर आहे त ही जहिड़ो करे निकिरी वेंदो पुलिस जे पादरनि में। तूं हा मां सही थी चई। सॼी ज़िंदगी त पुलिस खां मूंखे कुटरायो अथसि, हाणे त पीरीअ में मूंखे माफ़ी ॾे। बाबा चोरियूं कंदे मूंखे 10-12 साल मस थिया हूंदा। सॼी ज़िंदगी तोखे मूं बि नाहे कुटरायो। हा पुट सही थो चई। सालू जी ज़िंदगी आहे ई सूरनि में। तुंहिंजे ॾचे मां जान छॾायां थो त वरी माणे जी मुसीबत अचे गाॾे में थी पवे। तो सा त वॾो ॾाहक आहे। मुआ गिग ॿुॾी बि कोन थो मरे पियो। अम्मा बाबा सही थो चए। जीअं असां होश संभालियो आहे, बाबा खे तुंहिंजी गुलामी कंदे ॾिठो आहे। धीउ आहे या दुश्मन आहे, करेस पीउ जी पुठ भराई त जीअं मोह ऐं शखो ई निकिरी वञे। हा हा मां त बस बाबा, हाणे अॼोको ॾींहुं न झेड़े खे हिते खणी छॾियो, मथे में खणी सूर विधो अथव। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।